देखी खाए अब की बोल भूल के ना वाला कुछ कोई मोर ये बाटे भाई 2 किलो भेज रहा और का है पुली बराबर होए लगा सरी गला ये बाटे भेजरी जोर 35 रुपया किलो मधुआ लोग के चोर निभाइले मिलो जो की मन होएला हिलो किला मन होएला जीरो ये बाटे ये दे हमर दुकान छे दे मेरी आई चाकवा का फ्री है काय पिला 1 किलो टमाटर ये बाटे 1 किलो प्याज 1 किलो टमाटर 40 30 70 होइला बेटा और का यार ये बाटे 16 भूख लागले घर बाटे ओला बोलसे 30 रुपया रे बेटा ये बाटे भेजरी जोर जब की खाए ले वक्त की बोल भूल कहने वाला कुछ कोई मोर ये बाटे आलू भूल कहने वालों के चावला भालू 10 रुपया कूड़ा खावा रहे थोतना बुढ़ा झगड़ा होइले बोला बहुत बुढ़ा मोबाइल दे रूटो की मन होई रे भाई कूड़ा ये बाटे सुकुआ चिंगड़ी नागल कांदा बुचिया मन का चालक रांगा ये 10 रुपया कूड़ा खावा रहे थोतना बुढ़ा झगड़ा होइले बोला बहुत बुढ़ा ये बाटे 10 भूख लागला बोले सुंडी करे बोस बोलसी सरला भेजरा बूटा मोरला ये बाटे भेजरी जोर सरला ये दे 35 रुपया किलो शाम को मिलो सरी गला ये दे हमर दुकान छे दे ये बाटे 10 रुपया कूड़ा 10 रुपया कूड़ा खाए बारे थोतना बुढ़ा झगड़ा होइले बोला बहुत बुढ़ा